अरे मछी धरोइया, ए तरिया ह मोर ए, मछी बोरे हे एमा, झिन लगा। मैं लगाबेच करिहौं मैं। मछी खाबे त पूछत हौं तेकर जवाब दे। मैं कछु जवाब नहीं दों, मछी धर के लाने कहे 2 किलो त लेके जाहूँ मोर डौकी हे। मर जाबे बेटा, इच करा नीचा। तैं कइसे सुते हस ए करा गा? भौजी मछी मंगा हे। चल, ओदे तो बड़े बड़े मछी उपलात हवय। अरे मछी धरोइया, तैं फेर आगे रे। बेटा, मछी खाबे त पूछत हौं तेला जवाब दे। मैं कछु जवाब नहीं देवंव झट। शाबाश बेटा। लाड़ मार जाबे तहूँ ह। खत्म, बाय बाय। ये मन कइसे सुते हे? उठ गा, ओती भौजी देखत हे मछी लगही कहिके। उठ, उठ, वो देख तो मछी मन उफला हे। अरे मछी धरोइया, रुक, रुक, रुक। बेटा, मछी बोरे हे एमा, झिन लगा गरी एमा, मोर ए। मैं तो लगाबेच करिहौं, जादा कहिबे छींच कटवा दहूँ मैं। बेटा, चाट के चल देबे इच करा। ए मन कइसे सुते हे? ए दादा, एती मछी मारे हवं, मछी उपलाए हवय, खूने खून होगे। मछी अतने कन उपलात हे, ए मन सुते हवय। ठुलू, भैया गा, ए ठुलू, उठ ना गा। अरे, भौजी मछी मंगाए हे, तुमन सुते हवा। पलटन, ओ पलटन, उठ ना गा। नी लगास मछी, वो देख तो, वो दे ओरके ओरके उपलात हवय। दाऊ रे, ए दाऊ, देख ना, ओतमा छुप लात हे। कोई तो लगावा। तुमन नी लगावा त नी लगावा। मैं लगाहूँ गरी। भौजी, मैं मछली लेके जाहूँ। ए गरोलिया, कोन हे? तैं चिरई मारत हस त चिरई मार ले, मछी मत धरबे। तरिया मोर ए बेटा। मैं त मछी लगाबेच करिहौं अउ चिरईवा मारिहौं अउ साग भी लेके जाहूँ। मछी लगाबे त पूछत तेकर जवाब दे दे पहिली। नहीं। कोन हे रे? का के सवाल के जवाब बताहूँ? मैं काकरो जवाब नहीं बताने वाला। बेटा, नी बताबे त तोर भाई मन के हालत तसने हो जाही। सोच ले रहा। मैं मछली लेके जाबे त करिहौं। जा, तहूँ मर जा। म्यूजिक। ये मन कइसे सुते हे में? कुसु, ए कुसु, उठ रे, मछली धरबो। तो चुप तो टूरा। बोलो भैया, उठ गा, भौजी मछली मंगाए हे, अभी मछली नहीं लगाथस। पलटन, ए पलटन, उठ रे। गोहेदा, गोहेदा, दऊ रे। का होगे मन? ये मेर कच्चू न कच्चू तो हावय। कोन मारे हे मोर भाई ला? कोन आ? तोर भाई ला मैं मारे हंव गा मालिक। एमन जबरदस्ती ए तरिया म गरी लगा के मछी फंदोत रिहिन हे। मछी कोतरी खाए के सब ला शौक रथे। मोर भाई मन गरी लगा डारिस त का गलती कर डारिस? एमन मोर प्रश्न के जवाब भी तो नी दीन, त मारते नी त काय करते? अगर तहूँ ल मछी धरना हे त पूछत हंव तेकर जवाब दे। हे तरिया के रखवार, मैं तुंहर प्रश्न के जवाब दे के कोशिश करिहां। कहाँ हा? मोर सामने म आवा ना। एती ल देख, मैं ए दे हवं। कहाँ हे रखवार, नहीं दिखत हे। ए दे तोर आघूच म हंव, एती मुड़। ए, मैं पूछत हंव तेकर जवाब दे अब। ए दुनिया म सबले जादा गुरतुर का चीज ह लागथे? टूरी मन के होंठ। ले, अब मोर दूसरा सवाल ला सुन ले। ए मया काला कथे, तेला बता। क्या सोच है रे तेरी? संगी संगवारी मन के साथ में बैठ के ठक ठक के दारू पिए ला मया कथे, रखवार। भाई, आपका नॉलेज तो कमाल का है भाई। अब मोर तीसरा सवाल। अब बता, का चीज म असकटासी नी लागे, तेला बता। अपन सेटिंग ला रात भर दिन भर फोन म गोठियात रह, वो चीज म आदमी मन ला असकटासी नी लागे। अब मोर चौथा सवाल, बता, ये यूट्यूब म फेमस कइसे म होथे? गारी देथे अउ बकथे, ते मन यूट्यूब, इंस्टाग्राम अउ फेसबुक म जल्दी फेमस होथे। Well done. तालियां, तालियां, तालियां होनी चाहिए यार तुम्हारे लिए। मोर लास्ट अउ आखिरी सवाल, दुख का चीज म लागथे, एला बता दे। यूट्यूब म तो वीडियो ला देख लेथे, ओमा लाइक नी करय, कमेंट नी करय, सब्सक्राइब नी करय अउ शेयर नी करय, त दुख लागथे। ओकर से बड़े दुख नइ हे, रखवार। शाबाश मालिक, मैं खुश हो गेंव तोर जवाब ला सुन के। अच्छा। बता, तोर कोन भाई ला जियावां? मोर कुसु भाई ल जिंदा कर देवा। ओला काबर जियाहां कहत हस तैं हा? अउ तो तोर चार चार ठा भाई सुते हे। मैं तो गरी लगाए जानबेच करथंव। हाँ? लेकिन मोर कुसु भाई कहाँ मेर गेंगरवा हे, कहाँ मेर मछी फंदे, तेला वही बताथे। चल, चल, ठीक हे। अउ तोर दूसरा भाई ला जियात हंव ता? त मोर ठुलू भाई ल मैं जिंदा करिहूं। ओला काबर जियाहां कहत हस? जे दिन हम मछी नी पान ना, त वो दिन ओह चिरई मार के लाथे, त हमके साग ह चलथे। तैं मोर दिल ला जीत डारे फेंकू, तैं मोर दिल ला जीत डारे। जा, तोर जम्मो भाई ह जियात हे, जा, घर जा। हे रखवार, रुका तो, रुका तो। अपन असली रूप म आवा रखवार, तू कोन आ? ए दे, तोला मैं असली रूप ला बतात हंव, देख मोर कोन आ तेला। देख चिन्ह, मैं हा सोलेमा के बेटा गब्बर हंव। पिए के जोगाड़ म के रामू हंव। अउ सीआईडी बनाथन ना, एमा के बॉस हंव। यूट्यूब चलाथंव महू ह अनिल आजाद के नाम से, अउ महू फेमस होइहां कहत हंव। ओकरे बाद ये पांचों सवाल ला तोला पूछे रहे हंव, अब बढ़िया बताए हस, अब महू फेमस होवत हंव। देख।